कहाँ घूमी कर रही है? हैं? कहाँ घूमी कर रही है? बाहर में बैठी है? हैं? तहन बाहर लेके ही जाने, है ना? देख तो, किसके साथ बैठी है बाहर में, उसको बता पहले। हैं? ओए, चुकलू पुकलू, क्या देख रही है बेटू? चल, डैम जाएगी। डैम जाएगी, डैम। डैम जाएगी। सालों साल हो गए, डैम ही नहीं गए हो। एक साल हो गए सही, नहीं, डैम नहीं गया। इही बखत गेस का एक पहली। रपटा तो इधर ही नहीं उठे ना। सिद्धि करे, हाँ। फोटो खींचे बर। हाँ। दिवाली के पहली का। गर्मी में ता ऐसने मई जून में। एक साल हो गए नहीं गया। अब बेटू ल पकड़ के जहाँ ना घूमेगी बेटी। वो देख, अम्मा बेटी, अम्मा। सैनी कहाँ है? सैनी कहाँ है? बता तो। सैनी कहाँ बेटू? सैनी। हे! घोसरेच के रेंगत रहिथे मन तो। उही मन उकाले का पूरा। तो आज कोलकोली वहा दे तीन चार जगह ले गोबर इसे। हाँ। तो गोबर उठे ना। और एक बाल्टी सेप्टिक में भर के डाले। अच्छा। बकरी मन ह देवा घोसरत घोसरत रेंगथे। वो घोसरथे वो। हाँ। और दुहू घोसरथे त हम हावत जाथे छेरी ले। हाँ। को संगवारी हो, मोर बेटी होगे पलटी पूरे 6 महीना में, 6 महीना में पलटी होले सीखे से। कैसी बेटी, कैसी बेटी? ये देख तू, इधर देख। पुग्गू, ओले ला ला, ओले ला ला, डकार ले बाते, डकार। अब इच्चे ला खेलूंगी थे, इच्चे ला खेलूंगी थे। अमरेल लेथे। अब देखबे कैसे तौरही। तौरे, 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 तौरे। हाँ, हाँ, हाँ। ताकत लगा जोर से। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो। तो आज के व्लॉग फिर से मोर बेटी रानी के साथ। कैसे बेटी, कैसे बेटी? चलो तो चालू करथन आज के व्लॉग ला। संगवारी हो, अभी रेडी सेडी हो चुके हैं अउ अभी जाबो हमन हा बैठे ले। काकर घर जाथन संगवारी हो? सिद्धि के घर। सिद्धि ला आप मन देखे हो व्लॉग में मोर, तो ओकरे घर आज बैठे ले जाथन। पहली बार जाहूँ मैं हा बैठे ले, तो चलो वहीं जाके मिलथन, व्लॉग में बने रहा। सुंदरी। हाँ, एक दिन नहीं आया ना। संगवारी हो, सिद्धि के घर से आ गए हन और ये देखो पेड़ लाए हव मैं हा, और एला मैं हा लगाहूँ रेती में और ओकर बाद रिजल्ट बताहूँ। देख सकत हो मोंगरा के मा और एक ठक भुला गए का नाम है तेला। चलो रेती में लगाथन। कोई दे लग गया, अब रिजल्ट मैं बाद में दिखाऊँ आप मन ला। तो जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो। तो मैं अभी बढ़िया नहीं हूँ संगवारी हो, मोर थोड़ा सा तबीयत खराब है। और आप मन ह बैकग्राउंड से देख के अंदाज़ा लगा चुके हो कि मैं कहाँ आए हूँ। बाकी मैं ह आए हव मइके ही संगवारी हो। आज संगवारी हो, मैं आए हव मइके अपन। तो मोला आए हुए आज तीसरा या फिर चौथा दिन हरे, नहीं चौथा दिन हरे, आज चौथा दिन हरे, शनिवार के आए रहे हव मैं ह। शनि, रवि, सोम, मंगल, चौथा दिन हरे। अउ एकदम तबीयत खराब रहिस हे संगवारी हो, तेकर नाम से मैं व्लॉग नहीं बनाया, अउ आवत वाला भी व्लॉग नहीं बनाया। मतलब कि अब अचानक से कैसे आ गए, ऐसे सोचहू मोला, है ना, तबीयत खराब में वो भी ऐसे करके। तो फिर अचानक नहीं आया, प्लान रहिस हे कि आना है मोला ऐसे करके। दीदी मन भी आवत रहिस हे, मोर दीदी मन ह मिले बर, तो फिर ओकर नाम से ही मैं आया हूँ, लेकिन व्लॉग वगैरह नहीं बनाया दीदी मन करा। तो ओकर मन करा मेन खास मिले बर आवत रहे हूँ, बाकी मैं ऐसे रहे बर भी आवत रहे हूँ, है ना। तो फिर ओमन ऐसे तो चलो फिर आ जात हूँ ऐसे करके। तो वो टाइम मोर थोड़ा सा ही तबीयत खराब रहिस हे, मतलब कि हल्का सर्दी टाइप से, हल्का बुखार। ओकर बाद जैसे जैसे समय बीतत गिस, वैसे वैसे बुखार अब बढ़त गिस हे संगवारी हो, एकदम सर्दी अभी भी, अब आवाज़ से पता चलत होही, है नहीं। बाकी आ चुके हव अभी मइके, अभी थोकन ठीक हव। तो चलो व्लॉग में बने रहो। कैसा नकन बेंदरा, मोला बेंदरा बहुत डर लागथे। माँ के बल में हवा, माँ बैठे ना। भाग, भाग, भाग। हाथ दो बेंदरा देख तो। भाग रे, भाग। देखाथे टक्का। अरहू त भागही। तीने ठोक बस आए का मम्मी? तो फाइनली मोला तो जाना है बियारा पार, तो मैं डंडा ला धर के जाता। छोटे छोटे बेंदरा है, उड़क्का नहीं है। भाग, भाग। बेंदरा ना भागे के नामे नहीं लेवत। अरे, भागबे नहीं करत हे। अबे माँ। भाग। नहीं भागे। भागबे नहीं करत हे। भाग। संगवारी हो, अभी हो चुके हैं रात। अब हमन ह खाना पीना खा चुके हैं ना बेटू, ना बेटू। हाँ। तो संगवारी हो, अभी ये मम्मी हा बोलना चालू करे रहिसे, थोड़ा से पानी के दिक्कत होथे ता। पे जिमी ला खाना देते हुए भैया। बिस्कुट वाले जिमी। जिमी, अब प्लेट में काबर नहीं देवा कि, काबर के पाले नहीं है उस टाइप के कि प्लेट में देवन। ना जिमी, वो दे, दे खाल छोड़ रहे थे मम्मी। एकदम रे। हाँ। भारी हो दिमाग। आराम से खाते हो से रेगड़ी। देखो संगवारी हो, हमारे घर के यहाँ दे फुटबॉल, अप्रैल फूल, अप्रैल फूल, चार ठो। वो घर के एक नंबर फूले हे। यहाँ ते पानी डलावत हे पेड़ मन में। अब बेटू अउ मैं हा टहले बर निकले हन। कितना चकचक ले दिखत हे जो, चकचक ले। नानी अउ बुग्गू सोए हे। एती वीडियो बनाथे तुहर मन के। सोए के तैयारी चलत हे। अउ एला खिलौना नहीं खेलना है, एला रिमोट खेलना है, मोबाइल खेलना है। काय खात हस माँ? मैं सौंफ। सौंफ खाए के फायदा? सौंफ खाए के फायदा ये है कि पेट में गैस नहीं बनाए, एक ठन। हाँ। किडनी खराब नहीं होए। हाँ। पाचन क्रिया पूरा होथे एमे। हाँ। अउ सिर में गैस चढ़थे त सिर दर्द होथे, तेन नहीं होए। हाँ। अउ पेट के चर्बी गलथे। अउ गला हा? गला भी साफ होथे, जलथे। गला में जेन गैस के कारण जलथे नहीं, हाँ, हाँ। तेनो ठीक होथे। तोला काय काय फायदा मिले बताए? पूरा सब चीज। हैं? पेट में गैस नहीं बनाए, हाँ। सौंफ खात हूँ त। हाँ। सिर दर्द होए 15 दिन, 15 दिन में दू घाव ले एक महीना में। हाँ। पिरा जावे तेन नहीं पिरावय। हाँ। अच्छा लागथे मोला। अउ 3 से 3.5, 4 साल हो गए मोला सौंफ खात। एक पाव ला 15 दिन, नहीं, 3.5 नहीं, नहीं। तोला ना 5 साल हो गए करीब। है ना? हाँ। बहुत दिन से खात हूँ। हाँ। हाँ। तो करू देवत हस? फायदा मिले बहुत। हाँ। मोर पीठ मन अब्बड़ दर्द करे, तेन मन दर्द नहीं होए। रात के बहुत सोए रहूं त बहुत दर्द होए। हाँ। तेन ह ठीक लागिस हे। हाँ। सिर दर्द ठीक होइस हे। हाँ। गैस बनथे ज्यादा, तेन ह ठीक होइस हे। मतलब संगवारी मन ला कहना का चाहत हस कि खाना चाहिए सौंफ। खाना चाहिए। जेन ला भी ये सब प्रॉब्लम है तेन मन। प्रॉब्लम वाले मन ला, हव, हर कोई खाना चाहिए। एकर से बहुत फायदा है कि पेट में जेन गैस बनथे तेन नहीं बने ककरो। हाँ, हाँ। पेट में जेन प्रॉब्लम होथे नहीं, वो दर्द वरद, हाँ, हाँ। तेन नहीं होए, हाँ। सिर दर्द नहीं होए, हाथ पैर के दर्द भी ठीक होथे। हाँ। तो संगवारी हो, आप मन हा मम्मी ला तो सुन ही डरे हो, तो मम्मी ला ये फायदा है सौंफ खाए से। तो जेन जेन ला कुछ प्रॉब्लम होही, मम्मी जतना चीज ला बताइस हे, ओ प्रॉब्लम होही आप मन ला, गला वाला जले के दुनिया भर, तो आप मन हा सौंफ खा सकथव। अउ ऐसे नहीं है ना कि एक दिन में, एक हफ्ता में ऐसे दिखी, पता चली, ऐसे नहीं है। खात रहिबे ना तो खुद समझ आ जाही कि ये असर करथे कि नहीं। ये आयुर्वेदिक टाइप के काम करथे संगवारी हो, तो आप मन ला ये धीरे धीरे ही पता चल पाही। लेकिन ना जब पता चलही, वो आप मन ला सही में एहसास होही कि हाँ, होवत कुछ कुछ करके, तो आप मन खुद हमेशा अपन डेली लाइफ में अपन एला इस्तेमाल में ला सकथो, खा सकथो डेली। ठीक है, तो चलो आज के ब्लॉग बस अतका ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।